प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापुर रा दौरा माथे। भारत और सिंगापुर रे बीचे प्रतिनिधिमंडल स्तर री वार्ता, चिकित्सा, स्वास्थ्य और सेमीकंडक्टर समेत चार समझौता माथे विया हस्ताक्षर। शिक्षक दिवस आज, राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज नई दिल्ली में शिक्षा रा खेतर में उत्कृष्ट काम करबा वाळा 82 शिक्षकां ने करेली सम्मानित। सीमा सुरक्षा बल कानी सूं वाघा बॉर्डर री तरह जैसलमेर रा तनोट मांय भी रिट्रीट सेरेमनी री वेली शुरुआत, कैमल शो रो भी वेलो आयोजन। लोक देवता बाबा रामदेव रो लक्खी मेलो आज सूं वियो शुरू, दर्शना खातर हजारों श्रद्धालु री लाग्योड़ी है कतारां। और प्रदेश में तेज बिरखा रो दौर जारी, कई जिला में नदी नाला उफान माथे। मौसम विभाग पूर्वी राजस्थान री कई ठोरां माथे भारी बिरखा री दीनी चेतावनी। नमस्कार, डीडी राजस्थान रे राजस्थानी खबरां रे इण बुलेटिन में आपरो घणे मान सूं स्वागत है। मैं हूं आपरे साथे विकास और अब खबरां विगतवार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापुर रा दौरा माथे है। भारत और सिंगापुर रे बीचे प्रतिनिधिमंडल स्तरीय वार्ता हुई है। वार्ता रे दौरान भारत सिंगापुर रणनीतिक साझेदारी री समीक्षा बैठक करी गी। इण पाछे चिकित्सा, स्वास्थ्य और सेमीकंडक्टर समेत चार समझौता माथे हस्ताक्षर विया है। वठे ही आपसी हित रा क्षेत्रीय और वैश्विक मुद्दा माथे विचार विमर्श करियो गियो है। एक्सेलेंसी, गर्मजोशी भरे स्वागत के लिए मैं आपका हार्दिक धन्यवाद करता हूं। आपके प्रधानमंत्री पद ग्रहण करने के बाद ये हमारी पहली मुलाकात है। मेरी तरफ से आपको बहुत बहुत बधाई और हार्दिक शुभकामनाएं। मुझे विश्वास है 4G के नेतृत्व में सिंगापुर और अधिक तेजी से प्रगति करेगा। एक्सेलेंसी, सिंगापुर केवल एक पार्टनर देश नहीं है। सिंगापुर हर विकासशील देश के लिए एक प्रेरणा है। हम भी भारत में अनेकों सिंगापुर बनाना चाहते हैं और मुझे खुशी है कि हम इस दिशा में मिलकर प्रयास कर रहे हैं। हमारे बीच जो मिनिस्टीरियल राउंड टेबल बनी है, वो एक पाथ ब्रेकिंग मैकेनिज्म है। स्किलिंग, डिजिटलाइजेशन, मोबिलिटी, एडवांस manufacturing जैसे सेमीकंडक्टर और एआई, हेल्थकेयर, सस्टेनेबिलिटी और साइबर सिक्योरिटी जैसे क्षेत्रों में सहयोग की दिशा में ये इनिशिएटिव की पहचान बन गई है। आज शिक्षक दिवस है। भारत रा पहला उपराष्ट्रपति डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन री जयंती ने शिक्षक दिवस रा रूप में मनायो जावे है। शिक्षक दिवस ने लेर देश भर में कई कार्यक्रम आयोजित करिया जा रिया है। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज नई दिल्ली में शिक्षा रा खेतर में उत्कृष्ट काम करबा वाळा शिक्षकां ने सम्मानित करेली। राष्ट्रीय स्तर माथे चयनित 82 शिक्षकां रो सम्मान आज करियो जावेलो। पाने वाले शिक्षकों में से 50 शिक्षक स्कूली शिक्षा और साक्षरता विभाग से हैं। ये शिक्षक 28 राज्यों, तीन केंद्र शासित प्रदेशों और छह संगठनों से हैं। इनका चयन स्कूली शिक्षा विभाग द्वारा एक ऑनलाइन और पारदर्शी त्रिस्तरीय चयन प्रक्रिया के माध्यम से किया गया। इसके अलावा उच्च शिक्षा विभाग के 16 और कौशल विकास और उद्यमिता मंत्रालय के 16 शिक्षकों को भी सम्मानित किया जाएगा। शिक्षकों को राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करने का उद्देश्य उनके अद्वितीय योगदान को रेखांकित करना और ऐसे शिक्षकों का सम्मान करना है, जिन्होंने अपनी प्रतिबद्धता और परिश्रम से न सिर्फ शिक्षा की गुणवत्ता में सुधार किया, बल्कि अपने छात्रों के जीवन को भी समृद्ध किया। पुरस्कार के रूप में प्रत्येक शिक्षक को 50,000 रुपए का नकद, एक सम्मान पत्र और एक सिल्वर मेडल प्रदान किया जाएगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी शिक्षक दिवस माथे शिक्षकां ने बधाई दीनी है। आपरा शुभकामना संदेश मांय वे कया कि यो अवसर युवा मस्तिष्क ने आकार देबा वाळा सगळा शिक्षकां खातर आभार व्यक्त करबा रो है। I believe when a teacher learns, a nation leads. Teacher की सबसे बड़ी जो स्ट्रेंथ होती है वो पॉजिटिविटी होती है, सकारात्मक। और एक टीचर की भूमिका ही है जो व्यक्ति को रोशनी दिखाने की काम को करती है। मैं मन से मानता हूँ, टीचर सर्वाधिक देश को बनाने में योगदान देने वाला ऐसा काम आपके पास है। आप देश बदल सकते हैं, जीवन बदल सकते हैं, आप सदी बदल सकते हैं, ये सामर्थ्य आपके अंदर होता है। विद्यार्थी का शिक्षक के प्रति आदर, शिक्षक का शिक्षा के प्रति समर्पण और विद्यार्थी और शिक्षक के बीच में एक अपनत्व का भाव, यही एक जोड़ी होती है जो जीवन जीने की कला भी सिखाती है और सपने संजोने की आदत भी बनाती है। देश आज भारत के पूर्व राष्ट्रपति डॉक्टर राधाकृष्णन जी को उनके जन्म दिवस पर आदरांजलि दे रहा है। शिक्षक दिवस री पूर्व संध्या माथे जयपुर में सांस्कृतिक कार्यक्रम रो आयोजन करियो गियो। कार्यक्रम रो उद्घाटन शिक्षा मंत्री मदन दिलावर करिया। इण मौके देशभक्ति सूं ओतप्रोत सांस्कृतिक कार्यक्रमां री प्रस्तुतियां दी गी। समारोह ने संबोधित करता थका मदन दिलावर कया कि शिक्षक समाज ने एक सकारात्मक दिशा दिखावण रे साथे साथे विद्यार्थियां रो भी व्यक्तित्व रो निर्माण कर रिया है। पूरा देश में हर बरस 5 सितंबर ने शिक्षक दिवस रा रूप में मनायो जावे है। यो दिवस शिक्षाविद डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन री जयंती रो प्रतीक है। इण दिन शैक्षणिक संस्थानां में शिक्षकां रो सम्मान भी कर्यो जावे है। प्रस्तुत है आ विशेष रपट। देश भर में आज शिक्षक दिवस मनाया जा रहा है। आपको बता दें कि 5 सितंबर साल 1962 में पहली बार शिक्षक दिवस मनाया गया और इसी साल भारत के दूसरे राष्ट्रपति डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ने अपना पद संभाला। ये दिन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन को समर्पित है। इस दिन शिक्षा जगत में उनके अतुलनीय योगदान और उपलब्धियों को याद किया जाता है। साल 1954 में उन्हें भारत रत्न से सम्मानित किया गया। आपको बता दें कि उनके सम्मान में छात्रों ने उनके जन्मदिन को राधाकृष्णन दिवस के रूप में मनाने की पहल की, लेकिन उन्होंने इस प्रस्ताव को अस्वीकार किया और अपने जन्मदिन को शिक्षक दिवस के रूप में मनाने का प्रस्ताव रखा। उनका जन्म आज ही के दिन साल 1888 में मद्रास प्रेसिडेंसी, आंध्र प्रदेश में एक तेलुगु परिवार में हुआ था। आज के दिन शैक्षणिक संस्थानों में शिक्षकों के सम्मान में कई कार्यक्रमों का आयोजन किया जाता है और शिक्षकों का सम्मान किया जाता है। ब्यूरो रिपोर्ट, दूरदर्शन समाचार, जयपुर। सीमा सुरक्षा बल कानी सूं वाघा बॉर्डर री तरह ही जैसलमेर रा तनोट मांय भी रिट्रीट सेरेमनी री शुरुआत करी जावेली। तनोटराय माता मंदिर कॉम्प्लेक्स मांय या रिट्रीट सेरेमनी शुरू हुवेली। हालांकि वाघा बॉर्डर री तरह सामे पाकिस्तानी रेंजर्स मौजूद नी रेवेला। बीएसएफ नॉर्थ रा डीआईजी योगेंद्र सिंह राठौड़ बताया कि सेरेमनी रे दौरान कैमल शो समेत दूजा कार्यक्रम वेला। लारली बरस पर्यटन मंत्रालय बॉर्डर टूरिज्म रे तहत तनोट कॉम्प्लेक्स बणाबा खातर प्रोजेक्ट ने मंजूर करियो हो। में ये दो सेंटर ऐसे डेवलप हो रहे हैं जहां पर लोग, जो भी जैसलमेर आता है, वहां पर जाना पसंद करता है। अगर हम उनको और फैसिलिटीज देंगे, जैसे मैंने आपको पहले बताया था कि वहाँ तनोट के अंदर केंद्रीय सरकार के टूरिज्म मिनिस्ट्री की तरफ से एक फंडेड प्रोजेक्ट है, वो भी उसका निर्माण हो रहा है और जल्दी उसका निर्माण पूरा हो जाएगा। प्रतिदिन शाम को वहाँ पर कुछ एक एक्टिविटीज होगी, जैसे कि कैमल शो, परेड और फिल्म स्क्रीनिंग, म्यूजियम वहाँ होंगे। तो ये सब चीजें वहाँ जो जा रहे हैं दर्शक, वैसे ही जाते हैं, उनको और आकर्षित करेंगे और वो देख पाएंगे कि किस प्रकार से हमारी बीएसएफ है वो सीमाओं की रक्षा कर रही है, किस प्रकार से हमारे प्रहरी है वो कार्य कर रहे हैं। नजदीक से देखने को उनको मौका मिलेगा कि वहाँ जितने जो निर्माण हो रहे हैं उसमें से एक निर्माण एम्फीथिएटर का भी हो रहा है। तो एम्फीथिएटर में ये कार्य तो होंगे ही होंगे, क्योंकि वहाँ जब दर्शक बैठेंगे तो उनके लिए ये सब आकर्षण होंगे, जो आप परेड की बात कर रहे हैं या कुछ शो की बात कर रहे हैं। उसके अलावा जो पूरे दिन दर्शक आते रहेंगे, उनके लिए म्यूजियम है, आपका विजुअल्स है, मार्टर्स वॉल है, कैफेटेरिया की सुविधा है, ये सब सुविधाएं वहाँ डेवलप हो रही है। हाँ, उसके लिए भी हमारा प्रपोजल बेसिकली अभी जो व्यक्तिगत गाड़ियां वहाँ जाती हैं, तो हजारों की संख्या में गाड़ियां जाती हैं वहाँ पर, उनकी पार्किंग की दिक्कत होती है। साफ सफाई की एक बड़ा एक महत्वपूर्ण एक बिंदु है, क्योंकि वहाँ पूरा एरिया में कई बार गंदगी होती है। सिक्योरिटी का भी एक इशू रहता है, तो हम कोशिश कर रहे हैं कि जो टूरिज्म डिपार्टमेंट है उसकी तरफ से कोशिश की जा रही है कि कुछ बसों को हायर किया जाए और उन बसें वो उन पर्यटकों को तनोट माता से सीमा तक लेके जाए। देश रो प्रसिद्ध अंतर्राज्यीय लोक देवता बाबा रामदेव रो लक्खी मेळो आज सूं शुरू हुई गयो है। मंगला आरती, स्वर्ण मुकुट धारण करवावण रे साथे साथे ही ध्वजारोहण कर मेळा री विधिवत रूप हूं शुरुआत करी गी। इण मौका माथे पोकरण रा विधायक प्रताप पुरी, जिला कलेक्टर प्रताप सिंह, पुलिस अधीक्षक सुधीर चौधरी समेत कई लोग मौजूद रिया। बाबा रामदेव री समाधि रा दर्शना खातर हजारों श्रद्धालुआं री कतारां लाग्योड़ी है। अनूपगढ़ रा श्री विजयनगर रे कने देर रात कार और बाइक री टक्कर मांय छह युवकां री मौत वेगी। ए सगळा युवक जागरण सुणन पाछा घरे लौट रिया हा। इणी दौरान ओ हादसो हुयो। जाणकारी रे मुजब तीन युवकां री मौका माथे ही मौत वेगी, जदकि तीन दूजा इलाज रे दौरान दम तोड़ दियो। और अबे खबर मौसम सूं। प्रदेश में मानसून फेर सूं सक्रिय होबा सूं तेज बरखा रो दौर चाल रियो है। राजधानी जयपुर री बात करां तो राजधानी जयपुर में लगातार दूसरे दिन भी बिरखा वे री है। जोधपुर में भारी बिरखा रे चालता कई ठोरां माथे जल भराव री स्थिति बण्योड़ी है। वटे ही बूंदी मांय भी बिरखा सूं नदी नाला उफान माथे है। जयपुर अजमेर री लाइफलाइन कह्यो जावण वाळो बीसलपुर बांध लबालब होबा री कगार माथे आई गयो है। मौसम विभाग रे मुजब बंगाल री खाड़ी मांय एक और नयो कम दबाव रो खेतर बणबा सूं अगला 4-5 दिनां रे दौरान प्रदेश री कई ठोरां माथे भारी बिरखा होबा री संभावना है। मौसम विभाग केंद्र जयपुर रा निदेशक राधेश्याम शर्मा बताया कि पूर्वी राजस्थान रा ज्यादातर भागां मांय भारी बिरखा वे सके है। और बुलेटिन रे अंत में मुख्य खबरां एकर फेरूं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सिंगापुर रा दौरा माथे। भारत और सिंगापुर रे बीचे प्रतिनिधिमंडल स्तरीय वी वार्ता। चिकित्सा, स्वास्थ्य और सेमीकंडक्टर समेत चार समझौता माथे विया हस्ताक्षर। शिक्षक दिवस आज। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज नई दिल्ली में शिक्षा रे खेतर में उत्कृष्ट काम करवा वाळा 82 शिक्षकां ने करेली सम्मानित। सीमा सुरक्षा बल कानी सूं वाघा बॉर्डर री तरह जैसलमेर रा तनोट मांय भी रिट्रीट सेरेमनी री वेली शुरुआत, कैमल शो रो भी कर्यो जावेलो आयोजन। लोक देवता बाबा रामदेव रो लक्खी मेळो आज सूं वियो शुरू। दर्शना खातर हजारों श्रद्धालुओं री लाग्योड़ी है लंबी लंबी कतारां। और प्रदेश में तेज बिरखा रो दौर जारी, कई जिला में नदी नाला उफान माथे। मौसम विभाग पूर्वी राजस्थान री कई ठोरां माथे भारी बिरखा री दीनी चेतावनी। डीडी न्यूज राजस्थान री खबरां ने आप सोशल मीडिया प्लेटफॉर्म माथे भी देख सको हो। इण रे साथे ही राजस्थानी खबरां रो बुलेटिन अठे ही पूरो हुयो। आप देखता रहीजो डीडी राजस्थान। नमस्कार।